हाँ जी, अपन परिचय दिहा। जोहार छत्तीसगढ़, जैनेंद्र कुर्रे छत्तीसगढ़िया, जिला संयोजक छत्तीसगढ़िया क्रांति सेना कोरबा। ये का विषय लेके आज आप मन कलेक्टर कार्यालय आए हैं? जिला परिवहन कार्यालय के पास लगातार कब्जा करे गे हे शासकीय भूमि म, जेमा निगम द्वारा, यहाँ के प्रशासन के द्वारा 23 दुकान मन ला वहाँ से स्थगन के आदेश, 3 दिवस के भीतर हटाए के आदेश दे दिया गए हे। ओकर बावजूद भी वो हटाए नहीं गए हे और प्रशासन भी ध्यान नहीं देते, निगम अमला भी ध्यान नहीं देते। एमा शासन प्रशासन या निगम के अधिकारी मन के मिली भगत हमन ला देखे बा या समझे बा आत हवय। लेकिन आप मन ला बताना चाहूँ कि दिनांक 2 नवंबर के छत्तीसगढ़ राज्य स्थापना दिवस के उपलक्ष्य म छत्तीसगढ़ महतारी के मूर्ति आईटीआई चौक म 4 बाई 4 के जगह म स्थापित किया गे रिहिसे। ओला प्रशासन द्वारा त्वरिता से 24 घंटे के भीतर ही ओला हटा दिया गिस। तो मैं ये शासन प्रशासन से पूछना चाहत हूँ कि आप मन के विभाग से 23 आदमी के स्थगन के आदेश नोटिस निकलथे, लेकिन एमा तामील नहीं किया जाए, एमा कार्रवाई नहीं किया जाए, तो का छत्तीसगढ़िया समाज और छत्तीसगढ़िया क्रांति सेना और कोरबा के निवासी समझे कि एमा शासन प्रशासन के संलिप्तता है? आप मन के जेब म ए फर्जी आदमी मन के खिसा के पैसा आथे, अवैध कमाई करथव, तेकर पाए के एकर खिलाफ कार्रवाई नहीं करव। और छत्तीसगढ़िया क्रांति सेना ईमानदारी से, संवैधानिक तरीके से अपन संस्कृति, अपन बोली भाखा, अपन देवता धामी, अपन पुरखा ला स्थापित करथे, तो ओला परदेसियावादी नीति अपना के ओला हटाए के, ओला कुचले के प्रयास करथे। तो आज हमन छत्तीसगढ़िया क्रांति सेना के जिला के टीम ये जिला परिवहन विभाग के बेशकीमती जमीन म जो अतिक्रमणकारी मन के द्वारा अवैध कब्जा किया गए हे, जेकर कारण आरटीओ के काम म हमर जो यहाँ के लोकल कोरबा के निवासी भाई मन जाथे, ओला दलाल मन ला पकड़े ला लगथे। अपन काम बर जरूरत से ज़्यादा अपन खिसा के पैसा ला गलाए लगथे। तो ये अवैध कब्जा, अवैध तरीके जो काम धड़ल चलत हे, ओला निगम अमला और यहाँ के शासन प्रशासन ध्यान में लेके त्वरित कार्रवाई करे, नहीं तो छत्तीसगढ़िया क्रांति सेना 7 दिवस के भीतर जबर आंदोलन करही और निगम के घेराव करही और संबंधित अधिकारी के बाजा बजाए और डंका बजाए काम करही, जो अवैध काम ला संरक्षण देथे। जोहार छत्तीसगढ़।